कसो वेगो? कसो? जग का तेरा कत लोगोर जमानो ना हो। हा, हा, हा। वा, वा। ये दुखनो से भुलागो। आहा। जग का तेरा कत लोगोर जमानो ना हो। ये दुखनो से भुलागो। ए जग का तेरा कत लोगोर जमानो ना हो। ये दुखनो से भुलागो। ए जग का तेरा कत लोगोर जमानो ना हो। ये दुखनो से भुलागो। जग कते कत लोगोर जमानो ना हो। जुनो से भुलागो। जग चांदा पर चलो गो भिया। पण जुनी बात भूल गे भिया। हा बा। पण नवी तरी पकड़ रेचा तो सदेर छ काई रे? हा, छेनी। छेनी। हा, हा। पछ काई वेगो? हा। ए जुनो जुनो से जग मागो। हा, हा। वा, वा। बोल, बोल। बोल, बोल। हा बा। हे नवो नवीन आज प्यालो लागो। अरे भाई वा। छेनी जको भिया, हे आजी दीदी कागो। बोल, बोल। हे देख तू, देख तू भिया, बदल वेगो। हा। हा, लगा। काई तोड़ा वाळो खेळा फेला गोर जमानो नवो। जुनो से भुलागो। ये जग गोरे जमानो नवो। वा भाई वा। जुनो से भुलागो। हा, बदल मनक्याम कोनी हुयो। हा। बदल, हा। वनस्पतीम सगट वेगो भिया। वा, वा, वा। पेनार आंबा। हा। पेनार आंबा। खायेन मिठे दाग। मिठे दाग। हा बा। झाडे परती तोड। तोड, डालाम लाव। डालाम लाव। तिंदुर पान तोडन तोड। लाव। हा। जना 7 दन डालाम रकाड। रकाड। जना आठवे दन छोरीन ले। छोरीन मेल। हा बा। पामणी लाये सारू। लायेस पामणी। आपणे आंबारो माच। आवगो। हा। भिया निसर्गेम सुद्धा बदल वेगो रे। वेगो, वेगो। पाणी आंग बरसादेम पड। हा, हा। आब उन्हाळेम सुद्धा उन्हाळेम पडे लागो। हावनी। कोनी काई? वा, वा। करण भिया, हा, कच। हा। कोनी काई? हा। खुडीरो आंबा माछेती पकावा। वा भाई वा। ए। हा, हा। ए हापतारे माई रसाळी न आवा। अरे भाई वा। पचास। हा। बाई मनक्यान पावडर चाय लाग, मनक्यान पावडर चाय लाग भिया। आजेर फळ फुले सुद्धा पावडर चाय लाग रे। अरे वा। आजेर आंबान पावडर चाय। हा, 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 हा। सांज का तो परबाती रसे न आवा। अरे भाई वा। हा। हा। ई मेघवाळो से न फसा गोरा जमानो नवो। जुनो से भुलागो। जग का तेरा कत गोरे जमानो नवो। वा भाई वा। जुनो से भुलागो। हा, खुडीरो आंबा माछेती पकाव। वा, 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 वा। हापतारे माई ऊ रसाळी न आव। वा रे भाई वा। आजेर आंबान पावडर चाव। हा, सांज काचो परबाती मार्केटेम जाव, रसेन कामी आव। हा वा। कत निसर्गे सुद्धा बदल गो भिया। वा, वा, वा। फळ फुलेन पावडर चाय लागो रे। चाय लागो। फळ फुलेन सुद्धा मेकअप चाय लागो। हावनी। कोनी काई? वा, वा। हा? हा, हा। कारण जमानेर बदल केर छ। हा वा। आजी, हा। मांगे तो मोबाईल से वात करत। वा भाई वा, वा। ए छोरा। लगा। हा वा। ये दिल्लीरो फोटो गली मा दिखावछ। अरे भाई वा। पिढेती दुनिया आंग चली गी छ। बोल, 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 बोल। करण। हा। ओ गडवा तसे शोभा वेगी छ। अरे भाई वा। ए, लगा। हा। ये तो मोबाईल माई काई गणत जको। वा, वा। कोनी काई? हावनी। ए बापे नखळेरी वात बेटा के लागो। ए छोरा, वा, वा। बानो। हा। ए याडीरो बानो आज गोडे प आवगो भिया, पिंडी प आवगो। अरे वा, वा। केरो उदव नवीन शोध लागो रे जमानो। नवो जुनो सेज भुलागो। ए जगा हा, पेना भिया। हा। जरसेक ऊंचो जर वे जाव टाकणीर ऊंच, हाव। तो टेलरे कन जान हम तक्रार कर देते, वा, भिया, वा, वा, वा। मार पॅन्ट ऊंचो वेगो। ऊंचो वेगो। कोनी काई? आंगेर, हा? आंगेर डोकरी याडी माथे परती फडकी हेट, हा, कोनी पडे दिनी। हाव। आबेरी तो यूं लेन यूंच खसोडच। हाव रे। हानू लेन हानू पदर फेकी की बस। कारण खाणेम बदल, हाव। रेणेम बदल, वा, वा, वा। वागणुकेम बदल वेगो भिया। हाव। पेनार देखा। हा, हा। पेना वेगती ती धामणा। हा, हा, रे गदी घरे घरे मा। वा भाई वा, वा। याडी उठती ती आधी राते रे। हा, हा। खेडी राम बोले मा। जना लक्ष्मी नांद घरे मारा। ए पेना वेती ती धामणा। रे घटी घरे घरे मा। वा भाई वा। याडी उठती ती आधी राते रे फेरी राम बोले मा। जना लक्ष्मी नांद घरे मारा। हा, पेना वेती ती धामणा जार रे। घटी घरे घरे मा। घटी घरे घरे मा। हाव। याडी उठती ती आधी रातेर रे। फेरी राम पोरे मा। जना ताकद छे रे शरीरे मा। हा, वा, वा। लक्ष्मी नांदी घरे मा। हाव। आज हमारो बानो वेगळो। वा, वा, वा। हमार खाणो वेगळो। खाणो वेगळो। हमार रेणो वेगळो, वा, वेगळो वा, भिया। वा। हाव। अच्छा? हा। हा? हा। बाटी कस वेती? कस वेती? आज चक्कीर आटो गरम छ भिया। हावनी। स्पीड वेगो। वा, वा। थंडे हातेर खादे ओ बाटी रेगी दूध दही ती। वा भाई वा, वा। ए भिया। जना बळकट बणी बावडी रे, ओ तळे रोगे ती। अरे भाई वा। आजी, हा। घर बेटी बेटा जाने दिनी रे। पेना वेती ती धामणा, जार रे घटी घरे घरे मा। याडी उठती ती आधी राते रे, फेरी रामा बोले मा। वा भाई वा। जना लक्ष्मी नांद घरे मारा। हा, थंडे आटेर खादे बाटी। हा। घी, दही, दुधे ती। वा, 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 वा। जना बळकट बणगी सेरी बावडी रे। हा। हा, वो टळे रोगे ती। वा रे वा। जना वाल छे, किडनी छे, छे। अटॅक छेनी, पॅरालिसिस छेनी रे। छेनी, छेनी। दमदार बावडी लोक। हा बा। गावडी जंगलेम पड जाव तो वठान लाय तयारी। लाव। ए भिया, आज पहलवाने ना, हा। हा, कुकडी वटाय तयारी छेनी भिया। छेनी, छेनी। कोण कारण? हा। जैसे जैसे खावे अन्न, वा, वा। तैसे होए मन। मन। कारण, हा। थंडे आटेरी खादे ओ। वा भाई वा, वा। ए बाजी रे हुई, दही दूधे ती। अरे वा, वा। जना बळकट बणगी बावडी रे वो, टळे रोगे ती। अरे भाई वा। घर बेटी बेटा जाने दिनी रे पेना। वेती ती धामणा, जार रे घटी घरे घरे मा। वा भाई वा। याडी उठती ती आधी राते रे, फेरी रामा पोरे मा। जना लक्ष्मी नांद घरे मारा। या, वो याडीर ताकद रे। हा बा। डजने ती बेटी बेटा भिये रे। वा, वा, वा। कती दवाखानेम कोनी हुई, हावनी। कती सिजर कोनी हुई। कोनी हुई। हा? हा। आज हम दो आणि हमारे दो। दो। आज येरांग काई वच को। हा। कोनी काई? वा, वा। दी बेटा सुद्धा सदेर कोनी वेरे बालबच्चा। वा रे वा। सिजर करन काढणो लागरो छे। हा। कोनी काई? हा, हा। कारण हा। येन कारण काई छे? काई छे? अब चकी वेगी घरो। वा भाई वा, वा। अब चकी वेगी छ घरो घर रे, दाळ रांधेन कुकर। अरे भाई वा। शारी विपरीत वेगो या ना हो रे। आहा। छेनी रोग प्रतिकार। बोल, बोल। हम बीमारी ती वेगे जर जर। संतुलन सही। हा बा। पर्यावरण संतुलन छे भिया। छे नी, छे। निसर्ग बदलगो। हा बा। जना पडेर छे जन पडरो कोनी। हा, हा। जना पडेर छेनी जन पडेर लगगो भिया। वा, वा, वा। केर लार, हा, आपणी आपणी नीती बदलगी। शाबास। कारण निसर्ग सुद्धा बदलगो, एवढी तो कच भिया। हा। चांद न बदला, सूरज न बदला, बदल गया इंसान। वा, वा, वा। कितना बदल गया इंसान। वा रे वा। मनक्या बदलगो। हा। कारण निसर्ग बी ओर लार जायेर काम पडो। पडे कारण लाग, हा। निसर्ग दे लागो। हा, हा, हा। वा, वा। हा। लगा। दे लागो धोको रे, छेनी संतोल सही। वा भाई वा, वा। बरसादे माई पडरी तावडी रे, पाणी उंधाळेर माई। अरे भाई वा। केरो उदवती कारो जको वाईनी रे। वा भाई वा। बोल, बोल। देखो, हा। अब आज रेकॉर्डिंग सुरुवात किदे, तो हमेन साथ देवाळ, हा, गुरुवर्य नेहरू बापू, रेवाळ पोहरादेवी, एंदुरे पाव चरण लेताणीन भजनेर म आत रजा लेरो छु। आज हमारे कार्यक्रम में उपस्थित रहे, ये बदल धन्यवाद। ओंदुर बदल हमेन सहकार्य देवाळ हमार जिलकरी दिनेश देवला आडे, रेवाळ सातगरी, दूसरो हमारो जिलकरी नामदेव बाला जाधव, रेवाळ घोंसरा, हमारे मार्गदर्शक, हमेन जे 10-11 साले के हमारे जिवाळा जिवाळा लगायवाळ, कळजे कंती प्रेम देवाळ हमारे हरिभक्त महाराज गणेश जी महाराज आणि हमारे ढोलकी वादक मुरलीधर चव्हाण, रेवाळ आरंभी, ये सुद्धा हमारे कार्यक्रम में उपस्थित रच। आणि हमेन तमेन वेळ काळेन प्रसंगे पर हमेन हरदक करे हो तो हमारा मोबाईल नंबर छ 9552117348। पुनश्च कूचू, हमारो मोबाईल नंबर संपर्क साधेर विय तो 9552117348। आणि आजेरो हमारो रेकॉर्डिंग करेरो ठिकाण बापू टीव्ही चॅनल दिनेश भाऊ जाधव हुडीकर येंदुरे सानिध्यती हमारे कार्यक्रम हम सुरुवात किदे आणि आप समाप्त करेचा। तो हमारे शब्देन अपशब्द वेगे विय तो हमारी याडी बाप समजन हमेन माफ कर दीजो आणि वेळ काळ पडिय तो ये नंबरे पर संपर्क साधन हमेन हरद कर लीजो। जय सेवालाल। हाँ, येर बाद हमारे गुरुवर्य नेहरूजी बापू। ए महादेवी बंगलो बाप। ए महादेव रे महादेवी बंगलो बाप। रामराव बापू छेनी बैठके मारे बैठके मा। ए तीरथ देखो रे। ए महादेव रे महादेवी बंगलो रामराव बापू छेनी बैठके मारे बैठके मा। तीरथ देखो रे। जागा में लागो माथो टेके ना। ये कोनी देखे सेवा भाया नया। सोबरो तो कोरा गड़े ओ बापूजी। अरे भाई। उभी टाळो खाको करू नी रे। भाया देवाळे महादेवी बंगलो मा। ये भाया देवाळे महादेवी बंगलो मा। रामराव बापू छेनी बैठके मारे बैठके मा। तीरथ देखो रे बा। जागा में लागो माथो टेके ना। हाँ, कोनी देखे सेवा भाया नाकीती। हा बा। सोबरो तो पोरा गडवो रामराव बापूती। वा, वा, वा। उभी टाळो खागो गोरमाटीती। हा बनी। कारण हा। गादी पलंग बापू सुनी पडी छ। वा भाई वा, वा। देखिया कत। वाह। देखा मलके मा ढूंढा कत तोना। वाह। एक ना आईस होटो गोर वठेना। अरे भाई वाह। कुण साई विय दके सके मानी रे। ए वेगी तयारी 25 तारीखेरी। दूरे दूरे ती बापू आये वारकरी। वा रे वा। वा वा। बोल, बोल। दास उद्धव मारे रो तू कारी नी रे। भाया देवळे महादेवी बंगलो मा। भाया देवळे महादेवी बंगलो मा। रामराव बापू तेरी बाहे टाके, मारे बाहे टाके मा। हती रात वेगो रे बा। गामे लागो मातो टेके ना। सेवालाल भगवान की।